के चीज हो, ऊपर की चीज ना हो। से नूरे बनावेला तनी यहू गीत की जोड़ा लगई हो। अरे से नूरे बनावेला जिंदगिया के साथ से नूरे बनावेला जिंदगिया के साथी केदार रावत जी के तरफ से बहुत बहुत रुपए के पुरस्कार। संग में हमारा सूरज रावत सूरज बारी जी के तरफ से देखिए बहुत बहुत रुपए के पुरस्कार। समस्त मंडली के भी बहुत बहुत रुपए का पुरस्कार धनी। हम बार पर गोड़ लगो, भगवान की कृपा बना रहो। सुरेंद्र बारी जी के तरफ से लाखों लाखों के आशीर्वाद आए। भगवान को आत्मा के साथ दे देश जैसे करेला तेल भी न पाती तो सेनुरे बनावेला। अरे सेनुरे बनावेला जिंदगिया के साथ जिंदगिया के साथ अरे बड़ा देसिया ना भैया ये तो दुगोला हो। अगर हम सिंगल मूड से गा दी तो एगो लोग के ना जाए दे। आई दुगोला में लोग के भागावत रहे आ हम सिंगल गा दी तो लोग ना भागे। ऐसे भैया किशन रावत जी बहुत बहुत के पुरस्कार हो धनी। भगवान रोरा के खुश रखस, जय हो। ऐसा ही रोरा हंसत खेलत रही। और कैसे ध्यान दी मलिकार तने हर बात पर ध्यान दो। सोहागिन कहाली होला जब मोहल तो अभागिन कहाली। एक शब्द आप सबके कान में हमारे बात सुनाई कि हम का गावत नहीं खत्म बड़े आज इंकरो आवाज सुननी हनु कितना सुंदर आवाज भयंकर। से नूरे से नारी हर सोहागी कहाली होला जब मोहाली तो अभागिन कहाली। डॉक्टर रामाशंकर जी के तरफ से बहुत बहुत रुपए के पुरस्कार। भजन पर हम बार बार गोड़ लगो, सही कृपा बनौल रहे। चलिए हमरा पप्पू भैया तारा जाने के चाहे कि आज के मलिकार हमने से अधिक जानकारी हमरा पप्पू भैया के आ तू कहत रह कि अलाउंसर महोदय। हाँ यानी कि तू आज पप्पू भैया के अलाउंसर बना दो, यानी कि समाज में तू गिरा दो। इतना पद भी नीचे हो गए। ऐसे तार बुद्धि नर्वस हो गइल बा। हमने के गुरुदेव महाराज बानी पप्पू भैया, हमने से बहुत पुरान कलाकार आज तू कहत रख अलाउंसर महोदय।
अरे मर्दबा हम सोचले ना रहनी है कि आज तारा मुंह से ऐसा बात निकली। भैया की तरफ से बहुत बहुत रुपए का पुरस्कार आशीर्वाद। केदार रावत जी की तरफ से लाखों लाखों के आशीर्वाद आई। ये महाराज संतोष सर जी की तरफ से देखिए लाखों लाखों के आशीर्वाद। भगवान को आत्मा के शांति दे, आत्मा के अच्छा जगह मिले। विक्की बारी जी की तरफ से बहुत बहुत रुपए का पुरस्कार बा। और का सेनुरे से नारी सुहाग कहानी होला जब मोहाली तो अभागिनी कहानी। सेनुरया नमोल होत सेनुरया नमोल होत सेनुरया नमोल होत नारी के थाती। सेनुरे अनमोल हटे नारी के थाती। आज एगो शिवनारायण राउत जी बारी जी जब दुनिया छोड़ के चल गई, मोटरसाइकिल के 2 गो चक्का बा, अगर 1 गो चक्का निकाल दो तो 1 गो चक्का से गाड़ी ना चली। वैसे ही में जिंदगी में पत्नी और पति 2 आदमी बा, अगर एक आदमी दुनिया छोड़ के चल जाओ तो एक आदमी के जीवन अधूरा हो जाला। ऐसा ही में आज वहाँ के संतोष भैया के माता जी अपना जीवन में अकेले पड़ गई। तो सेनुरे सेनुरे अनमोल हवे नारी के थाती। जबले पति बाड़े तबले मांग में सिंदूर रहेला। आ सिंदूर हवे त का हो नारी के एगो थाती हवे। आ जौना औरत के मांग में से सिंदूर हट जाला उ समझी के ओकरा जीवन में अधूरा जिंदगी हो जाला। रंजन राय निराला जी अभी तराई कुल जगह में पहुंचे में बड़ा टाइम बावे। और नेरे सागर नाम पड़ल बा। 71 के 29 तारीख के शराफ धनी भाई तू ब्राह्मण देवता हो शराफ दब पड़ जाई, लेकिन मन हम ही कहब कि उतने पल शरफ ही हो। तू तो कहले रहल कि जहिया 102 गोला गाला बतहिया मर जइबो। हमरा छतिए पर हाथ पड़ गेल रे दादा। जहिया तरह से 102 गोला गौनी हमरा रात भर छाती पर हमरा हाथ रहे कि रंजनमा शरफले बा कि 102 में मर जइबो। हम मर जाए तो है बचवन के का हाल होई। ऐसे कहे के का बा न जान दिल के ये के कर देला सभे लोग जानत बाटे सिनुरे के मलिकार 2 गो अनजान दिल के एक कर देला। अच्छा लड़का कहाँ के बा और लड़की कहाँ के बिया? बोला नो बोला। चंडी बाबा की तरफ से बहुत बहुत रुपए का पुरस्कार। जे भी बारी परिवार में जे भी बा सबके तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार बा। सरकार 2 गो अनजान दिल के एक कर देला। कोनो लड़का ना जाने ला कि हमरा खतरा लड़की कौन भी है, शादी हम करो। और लड़की ना बुझे ले कि हमरा खतरा लड़का कौन बा। आ 2 गो अनजान जब दिल आवेला आ जब एक घर परिवार में आवेला तो वो एक हो जाला। एक होके अपना परिवार के आगे चलावेला। ध्यान दो रंजन भाई। 2 गो अनजान दिल के एक कर देला सभे लोग जानेला सिनुरे के खेला। सिनुरे मंगावेला सिनुरे मंगावेला द्वार पर बराती। सेनुरे मंगावेला द्वार पर बराती। तनी मनी सिंदूर 2 रुपया के सिंदूर आ 2 करोड़ खर्चा करवा। उतने सिंदूर के चलते आ दरवाजा पर बारात आवेला, दरवाजा पर हजारों लोग आवेला। सिंदूरे मंगावेला सिंदूरे मंगावेला द्वार पर बराती। तो सिंदूरे बनावेला हर जिंदगी